इक हा मुड़ा ते इक ही कुड़ी, दोनें दा आपूं बिच्चें टांका गेआ जुड़ी। पाई लेआ प्यार, पढ़ाई दित्ती छुड़ी, कढ़ाई लेइयां लग्गां ते ब्याह गेआ जुड़ी। लओ जी, जुड़िया ब्याह जी, कुड़ी आह्ले खुश, मुड़े आह्ले खुश, बराती खुश, बैंड बाजे आह्ले खुश, खाने पीने आह्ले खुश, सारे खुश। 2-3 साल तक्कर ते ठीक रेही घर गृहस्थी चलदी, ते ओह्दे बाद लगी पेई होनियां निक्की निक्की गल्लें पिच्छे खुंदकां, लड़ाइयां, झगड़े, मार कुट्ट। गल्ल पुजदे पुजदे कोर्ट कचैह्‌रियें तक्कर पुज्जी। लास्ट च उ'नें फाइनल कीता जी, असें हून तलाक गै लैना। लास्ट तरीका जिसलै जज अग्गें पेश होए ते जज साहब ने पुच्छेआ, "महाराज, एह् बी मौका ऐ, इक मौका दिन्ना तुसेंगी में, जे कट्ठे रौह्ना चांह्दे ओ ते एह् मौका दिन्ना।" लेकिन ओह् नेईं मन्ने, ओह् आखन, "नेईं जी, असें हून तलाक गै लैना।" ते जज साहब ने आखेआ, उ'नें आखेआ, "जे तूं तलाक लैना ते तुगी तलाक बी देने पौना, ओह्दे कन्नै तुगी अद्धी तनखाह् बी देनी पौनी भाई।" ते बंदा आखन लगा, "महाराज, मी तलाक लेई लैं, तुस सैन करो खाल्ली।" ते बंदा हस्सन लगी पेआ जोरी जोरी, उत्थै जज साहब अग्गें लम्मा पेइयै बेलन लगी पेआ। जज साहब आखा, "ओ बंदेआ, ओ तूं किस मित्ती दा बने दा, ओ बंदेआ? ओ तेरी लाड़ी बी जा दी, तलाक बी देआं, अद्धी तनखाह् बी देआं, फिर तूं हस्सां, तूं आखर किस मिट्टी दा बने दा ऐ?" बंदा आखन लगा, "महाराज, शुकर करो, अद्धी ते थ्होआ दी ऐ, पैह्लें ते पूरी गै लेई लैंदी ही।"